भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ के राम राम, श्याम श्याम। भाई भाई का आज का दिन जबरदस्त बैरी हो रहा है। पड़ोस में, गाम गुआंढ में तो बढ़िया यारी करेगा, लेकिन घर की घर भाई भाई की इतनी सी भी कदर नहीं करता। एक भाई तो इतना टोटा में सड़ा है, अक उसका बळद का कंधा पर तै जुआ नहीं उतरता। अर दूसरा इतना धन में चूर हो रहा है कि गाड्डी तै नीचे उसका पां नहीं टकता, छोटे छोटे कामां खातर भी। लेकिन आज के दिन प्रवृत्ति माणस की ये हो रही है, अक जी धोरै दो पैसा का ब्योंत सै अर उसका सागा कती भाई टोटा में सड़न लाग रहा है, तो उसनै अंदर अंदर खुशी मिल्या करै। क्यों? मेरे पास धन है, सिर्फ इस बात तै नहीं कि मेरे सगे भाई के पास कुछ नहीं है अर मैं उसतै आर्थिक रूप तै बहुत ज़्यादा मजबूत सूं। मेरे धोरै गाड्डी, घोड़ा, जमीन जायदाद सब किमे है, लेकिन हम एक माँ के पेट तै जामे, वो टोटे में सड़ै अर मैं देख कित। लोग बाग गाम गुआंढ के देखें, अक यो कित चल्या गया, इसका भाई देखो आज के दिन उस्से हालात में सड़न लाग रहा है। गरीबी टोटे नै कती कड़ियां तै घेर राख्या है। दया धर्म नहीं, कोई जोटा मारण की फीलिंग मन में ना आवै, बस उसनै देख के उसके अर उसके परिवार आळां के खुशी होया करै, अक थम ऊपर हो। अतीत में कितनी सारी घटनाएं मैंने थारे तै बताई कि एक धोरै चोखी पूंजी भी है भाई धोरै, सुथरी ढाळ तै समर्थ है, सारी ढाळ तै नौकरी पेशा भी है, पैसा भी है भाई, लेकिन फिर भी अंतिम क्रियाक्रम के टेम पे भी बाबू या माँ के जो कड़े जो होया करैं, चांदी के पहरया करैं, उनके खातर भी भाई भाई हमने चाणियां के में घुलते देखे। चिता के ऊपर लोग बाग लेट गए कि भाई मन्नै पहले कड़े दे बाबू के, उसके बाद उस पर तै उतरूंगा, वह कड़े लेके दिए जा हैं जब वो अंतिम संस्कार हो सके। न्यू भी देखण नै मिला कि भाई आधी शरीर नै मैं ले लूँ, आधी नै तू ले ले, हम अलग अलग अंतिम संस्कार कर देंगे। क्यों? प्रॉपर्टी का विवाद का कारण, बेईमाना का कारण, अक मैं फूकूंगा, मैं अंतिम संस्कार करूंगा, तो इसकी सारी चीज मेरै आवैंगी गाम गुआंढ में, मैं न्यू दिखाऊंगा कि मन्नै इसका थोड़ा बहुत करया है। अर यो तो न्यू था, एक भाई दूसरा नै नीचा या अपणा आप नै ऊपर दिखाण खातर इस तरह के अनेकों अनेक प्रकरण में घटनाक्रम नै अंजाम दे। अर कभै कभै जो घर की कुल्हड़ी में बात घड़ी जा रही ना, वह फूट की सबके स्यामी लिकड़ के आ जा रही। जब गाम राम नै बेरा पाट्या करै, अक इनकै तो घर नै चाल के रहा था। बहुत सारी चीज देखो, चार दीवारी के भीतर हो लोग बागां के, के मतलब भाई दूसरा, के मतलब जो भाई स्यामी जिसा गाम गुआंढ में दिखै है, लोग बाग तो न्यू सोचेंगे भाई यो घराणा भी इसा होगा, इसका मन भी इसा होगा। लेकिन भाई के प्रति जो मन और गाम गुआंढ पूरी दुनिया खातर पावैगा, वो सागे भाई के प्रति नहीं पावैगा। या बात गलत कहूँ, सही कहूँ, बता देता। जो भाई कट्ठे रह हैं, माँ जीवै है, बाबू जीवै है, इतने तो सारा कुल मिला कर ठीक कार्यक्रम रहे। लेकिन अगर खुदा न खास्ता पिताजी का देहांत हो जा है, उसके बाद माँ बेशक बैठी रहो, माँ की तो सुणनी बंद कर दी है, अर पाछै चौधर आ जा है बहुआं की, अर बहुआं की चौधर आती है। जो भाई भाई बचपन में एक दूसरे के साथ खेले, पढ़े, लिखे, साथ समय बिताया, एक दूसरे की मदद करी, कोए घुळै था तो कट्ठे मिलकर उन्नै कूट के भी आए, लेकिन उन दोनों भाइयां के बीच में दुश्मनां के सा बैर बन जाए। आँख एक दूसरा का साथ मिलाती हैं, टाके से टूटण लाग जाए। डंग डंग पे उनमें बेईमाना भर जा है। इस जगह नै मैं लूँगा, इसनै तू लिए, मैं न्यू घाट क्यूकर, ना मैं रपियां में घाट, ना मैं हंगां में घाट। औरां खातर तो गाम में न्यू दिखाऊंगा भाई, म्हारा व्यवहार तो इतना साफ सै कि भाई कोई रात नै आधी नै आके टोक ल्यो, हम त्यार खड़े पावां। लेकिन भाई के साथ इतनी दुबात कर दी है, किसे आगै बेरा पाटै तो भी विश्वास करण में भी न्यू हो जा करै, न्यू करै है यो आदमी। न्यू कह्या करैं भाई, राड़ तै भली बाड़। मतलब, कुचरनियां हो हैं, कट्ठे रहो हो, लेकिन लड़ाई माचै है, चाहे भाई बीरबानियां माचती हो, मर्द माणसां माचती हो, या किसा भी मुद्दा के ऊपर होती हो, उससे बढ़िया तो अपणा न्यारा हो ले भाई, अपणे बीच में बाड़ कर ले, अगर नहीं बणती तो। लेकिन परिस्थिति जब अनुकूल ना हो, भाई, न्यारा होण नै के मैं सही कोनी, न्यारा होण के खुद का हाथां तै टूक घालणा है, तो फिर क्यूकर बात बणैगी? आपके स्क्रीन पर तस्वीर देखो, ये है 35 साल का गुणेशाराम, राजस्थान के बाड़मेर जिले के नवातला गांव का रहने वाला। ये इसका छोटा भाई है 30 साल का किसनाराम। किसनाराम जाट नै कल रात नै 11 बज के 15 मिनट के ऊपर कुहाड़ी तै अपने सगे बड़े भाई के ऊपर वार कर दिया, पीछे गोद्दे में, सर के में चोट लगती है, ऑन स्पॉट ढेर हो गया। मैंने तस्वीरें देखी, आगे नै मुंह करी, जमीन के ऊपर मुंह टिक रहा था, पूरा शरीर लहू लुहान था। उसी जगह के ऊपर मौत होगी। फिर बात चाली भाई, के कारण रहा था, के सौदा था। दोनों, एक भाई ने, छोटे भाई ने बड़े भाई की, जो छोटा 30 साल का किसनाराम जाट है, उसने गुणेशाराम जाट जो 35 साल का है, अपने ही घर में, जिस घर में वह कट्ठे रहा करते, मर्डर क्यों कर दिया, इसी नौबत क्यों आ गई? पुलिस धोरै बात पूछी, पुलिस आई भाजी भाजी, एफएसएल की टीम आई, टीम बनाई गई ही, भाज रहा है, बताओ है कोई देर में पकड़ लिया जाएगा। कुछ शिनाख्त हुई है, कुछ अपडेट मिली है। बेरा पाड़्या तो भाई इनका घर में जो बड़ा भाई है जिसकी हत्या ही हुई है गुणेशाराम, उसकी घराली आज तै लगभग 5 साल पहले उसकी संदिग्ध परिस्थितियां मौत हो गई थी। वो घर के सामने एक जो टाका पानी का राजस्थान में बना है, उसमें वह कूदगी बताओ है। घर का रोला तै परेशान थी, कुछ माँ धोया करती, इस ढाल की बात बताई जा रही है। उसके बाद उसकी मौत होगी। बालक चिलक था ए कोनी। तो 2019 में मौत हुई थी, आज 2025 है। आज तै लगभग 3 साल पहले ये दोनों भाई देखो, ये भी इकट्ठे रहा करते परिवार में। ये छोटा भाई है, छोटा भाई की घराली है, छोटे भाई के बालक भी हैं, इन दोनों भाइयां की माँ भी है। 3 साल पहले इन दोनों भाइयां के पिताजी की मौत हो गई थी। भाई पिताजी की मौत हो जा है तो वह अंतिम क्रियाक्रम अर भाई रिश्तेदारियां नै बुलाना सलाना, भाई छोटा मोटा जो भी प्रोग्राम हो सका है वो लोग बाग करया करै। भाई धन बाड़ी सुथरी ढाल करना, इन सौदा में देखो छोटा मोटा खर्चा पानी तो लगा है गोज में। बड़े आले की तो घरआली एक्सपायर हो रही थी, बड़े आले के बालक भी ना था। अजब न्यू लागे भाई किसे आदमी नै, अब घर बढ़िया बस रहा था, इब ना तो घरआली रही ना बालक सैं, तो उस माणस की थम समझो थोड़ी ही कमाण की नीत ऑटोमेटिकली डाउन हो जाए, वो मोरल उसका डाउन हो जाए है कि भाई किसके लिए कमावां, जो मेरे पास है वो तो देखो अंततोगत्वा भाई का ही जाना है, चलो भाई कमाई खा लेगा। शायद इसका गुणेशाराम का विचार भी ये था। लेकिन बेईमाना डंग डंग में बढ़ गया। बाबू एक्सपायर होने के बाद जो कदे मुंह में तै जबान भी नहीं पाड़्या करता, वो ये छोटा भाई शायद घर की चुगलियां में आके बड़ी बड़ी बात करण लग गया। एक एक रुपया का हिसाब लिखण लग गया, यो न्यू खर्च होया, यो वड़ै खर्च होया, तू ठाली बैठा रहे, तू के मैं करता कोन्या, कमा के ल्या के दिया कर, रोटी खावै है तो देखो काम भी करना पड़ेगा। अगला थोड़ा मोड़ा काम जिसा होया करता उसा करया भी लिया करता, लेकिन बळद की ढाल तड़कै जा अर सांझ आवै, खेत में क्यूकर कमावै कोई आदमी? भाई परिस्थिति इसी हो जा है कि भाई भगवान की करनी ला ले या फिर बुरा टेम ला ले, भाई ना बालक रहे ना घरआली रही। अरे थमनै बेरा है भाई, किसान परिवार था यो, 35 साल का यो हो लिया था, कित परथा धरया है दोबारी। भाई आजकल थमनै बेरा है कोनी बात बणै दोबारी, एक के बरे मुश्किल हो जाए। घर में छोटा भाई है, उसके बालक भी हो रहे हैं, तो न्यू हो जाए ठीक सै भाई, एक ब्याह रख्या है भाई, वंश बेल चालेगा, इब के जरूरत सै भाई। म्हारे देहात में या भी एक खास पहचान हो है भाई, रंडवा आदमी थोड़ी बहुत सान गुट्टी सुट्टी भी ले ले है, रंडवा हो जाए है भाई, भाई ना बालक चिलक, वो घरआली थी, वा भी मर गई। तो थोड़ा सा न्यू है भाई, एंटरटेनमेंट सा कर ले है यार, एंटरटेनमेंट करके दो चार बात सुना भी दिया करे। इस परिस्थिति में के था नहीं के था, इनका तो बेरा ना पाट्या है। लेकिन दोनों के बीच में इनके पिताजी एक्सपायर होने के बाद जो पहले जैसा प्यार प्रेम था वो नहीं रहा। धीरे धीरे कड़वाहट आने लगी। कड़वाहट ईब खुलेआम इतनी आ गई थी कि छोटा भाई बड़े भाई तै अपने पिता के मौत के बाद जो पैसे खर्च होए थे ना भाई, माणस बैठे हैं, चाह पानी बने है, अंतिम क्रियाक्रम में खर्चा हो है, धन बाड़ी करे है, छोटा मोटा रिश्तेदारियां का भाई आवे हैं, बैठण आवे हैं, धन बाड़ी हो उस टाइम के ऊपर सारे के सारे, तो जितना खर्चा लगा था उस खर्चा में तै आधा देण की अपने बड़े भाई तै कहा था। और कई दिन पहले भी इसका जिक्र होया था। ईब कति खुल के न्यू कहण लगा था, वो पहले तो बाप मरया था जब नया काम था, ईब आधे रुपये दे अंतिम क्रियाक्रम में जो लाग्या था वो। के हो है ना, न्यू लागे है भाई इसका नाम प्रॉपर्टी है, यो के बेरा तेरा ना करवाओगा, ना करवाओगा, या फिर घूंट मारा है, यो सारा सौदा बेच जाएगा, ऐब भी है तेरे के में थ्यावा है कोनी, तो फिर पहले ये प्रबंध बंधन लाग जाए। अगर भाई टूक खा है तो बेशक टूक खाता हो, इका जितना भी खर्चा साझ लाओ, सारा का सारा इधर हम हस्सा बांटा कर लेवा। तो वो ही बेईमाना इसके भीतर बड़ गया भाई के प्रति। न्यू ना देखा भाई उसका आगे पाछे कुछ कोनी, न्यू ना देखा भाई इसने राजी बोलेगा, मीठा बोलोगा, इसकी बढ़िया सेवा पाणी करोगा, टाइम पर भाई टूक दोगा इसते, फिर ये सारी प्रॉपर्टी लेकर की जाएगा। लेकिन उस टाइम के ऊपर कभी कभी बीच में के इस परिस्थिति में लोग गज मार के देखेंगे, वो हालै कि ना हालै। आखिर इसने न्यू देखा है, पछे ये किस ढाल का रिस्पॉन्स दे। इन्हें न्यू तो बेरा पाटा है, अगर ये टूक खा है, ये फ्री में ना आता, इसका पाछा खर्चा लागा है, मेहनत लागा है, कमाई लागा है। एहसास कराण के ऊपर या दुनिया आ जा है, एक के माँ के पेट ते जन्मे हुए दो भाइयां के बीच में या परिस्थिति पैदा हो जाए। बाबू एक्सपायर हुआ था, उस टाइम पर जो खर्चा लग गया था अंतिम क्रियाक्रम में, उसका आधा देण की अपना बड़ा भाई थी कहता। बड़ा भाई का भाई ब्योत ना हो या फिर वो ऊँ खुसणाता हो, भाई न्यू हो जाए, अगर भाई छोटला है का आणा है सारा सौदा, और यो ये कर रहा है तो क्या हटोगे? अरे भाई कर भी दे, एक का ज्यादा ब्यूत हो, एक का माड़ा ब्यूत हो, बाबू तो साझ लाए से, बेशक न्यारे हो गए हो, तो एक जना खर्चा ला दे बढ़िया ब्यूत वाला, तो उसमें के बात होगी, ला दिया कर भाई। किसा की तो खोआली भी धरी धरी रह जा, किसा की बाकली भी बिक जा, तो चलत आ रही है, दो पैसा का ब्यूत से, तो उसमें क्या आटा होगी, थोड़ा बहुत खर्चा कर भी दिया करें। लेकिन या हमारे इस सोशल समाज की या सच्चाई हो चुकी है कि भाई भाई ने आज का दिन नीचा दिखावेगा और उसका खुद का ब्यूत गाम में बढ़िया शो करेगा, जब उसकी आत्मा ने संतुष्टि मिलेगा। इसमें जब महिला मंत्रालय की एंट्री हो जाए, उसके बाद तो आदमी इतनी छोटी छोटी बातों पर ऊपर उतरया है, जो गाम में बेरा पाटन तो लोगों का अफसोस हो कि ये इसी ढाल का आदमी है। भाई कि पिताजी जीवे जब तक तो बहुत अच्छा था, लेकिन उसके बाद बेईमाना। सोचना चाहिए, महिलाओं को भी सोचना चाहिए कि आप अपने जेठ की या फिर देवर की या परिवार का एक सदस्य है जो बड़ा है, काका ताऊ है, नहीं ब्याह का थारा साथ जा रहा है, तो उसकी सेवा कर दोगा या कर दोगी तो थारा के बिगड़ जाएगा? सिर्फ लोभ। म्हार तै यो देगा कि नहीं देगा, इको नाम के में से वो म्हारा आओगा कि नहीं आओगा, अनिश्चितता होती है। भाग जाओ, लिकड़ जाओ अड़े तै। अर एक एक रुपया का हिसाब दो, साझला खर्चा लाग गया है, चाहे साझला कम में भी हो, उसमें ध्यान दा दे, किसा का ब्यूत हो चाहे ना हो, बाप का अंतिम क्रियाक्रम का भी रुपया मांग लिया तो वो तो रची करोड़ां की प्रॉपर्टी हो, कम में भी कोनी फिर वो। ये हो है गुदर तले ये बात, ये मर्डर हो गया जब ये चीज लिकड़ के स्यामी आ गई। लोग इतने गिर रहे हैं, अक वह बात जब स्यामी आओ है तो थम विश्वास नहीं कर सकता यो इंसान कहलाने के लायक है या नहीं है। इतनी छोटी छोटी नीच बातों के ऊपर लोग उतरे हो। रोटी का टूक तक गणवा दी, सब्जी की फाड़ी का आंकड़ा लगा दी, चाह की कॉपी का रुपया भी लिख ले हैं। भाई भाई में आज का दिन इतना बेईमाना हो रहा है, विशेषकर महिला मंत्रालय की एंट्री होने के बाद। भाई ठीक है, नहीं रह सकते तो किसी ने मारो क्यों भाई? कह दे उससे न्यारा हो जा, रिश्तेदार बुला लो, ये क्या मतलब होया? मारे कुहाड़ी लेकर मारना तो मतलब वो है, आगा पाछे कोई कोनी, और मैं फन्ने खा, तो फन्ने खाई लिकड़ गई, सब ने बेरा पाट गया, छोटा हाथ नहीं, बढ़िया उम्र कैद ही की जेल होगी, 20 साल भीतर काट के आओगा, कमा लिया, ले लिए क्रियाक्रम के रुपये, कितने के रुपये होंगे, उन रुपया खातर मर्डर कर दिया, 20 साल लगा ले जिंदगी का, और सामाजिक बदनामी लगा ले, और लोगों अगर बेरा पाट गया, खुद का भाई ने मार के भीतर जागा, जेल काट के आवा, पीढ़ियां तई ये बात खड़ी रहा करे है कि बाबू का जो आखिरी टाइम पर दिन बाड़िया का पैसा जो लगा, खर्चा जो लगा, उसमें थी पैसे मांगा था, ना दिया तो भाई मार दिया। कितनी बड़ी कार होगी है, कितनी बड़ा तीर मार दिया, कितना इज्जतवान होगा यो माणस। बेशर्मी है यार, खुल्लम खुल्ला बेशर्मी। उन माणसां ने चेत कर लेना चाहिए जो झप्फी मिलेंगे गाम में लिकड़ती हैं, पड़ोसियां कर, गाम वाला कर, यार दोस्तां कर, वे घर ना आती हैं, टेढ़ा देखण लाग जा घर के आदमियां कानी, खुद के सागे माँ जाए भाई का कानी, खुंदक काढेंगे। पांच आदमी में बैठ के न्यू कहेंगे, "वो तो नहीं है, के मना सौदा है, कमाणा न खाणा न के मना," बोल 70 डाल की खुन्नस काढेंगे। बना के रखो, एक दूसरा के ऊपर विश्वास करो। अगर भाई भाई का विश्वास अटूट है तो भाई महिला मंत्रालय की एंट्री हो है, उस टाइम पर टोको थम कि देखो, यो म्हारा काम है, इसमें तू इस ढाल की सलाह मत ना दे। पाड़ तवाड़ा, एक दूसरा का मनां नै पाड़न की कोशिश मत ना करो। अगर नहीं रहना है इकट्ठा तो फैसला लो भाई, अलग-अलग हो जाओ, जल्दी से जल्दी हो सके इतने तो। लेकिन ये चीज़ें कहने में अच्छी लगती हैं, आसान लगती हैं, और जब अलग-अलग होण की ये प्रोसेस बीच कई ढाल के क्राइम घट जाए। तो जीते जी आज के दिन देखो, मैं ये कहना चाहूँगा, पिताजी, बाबू जब तक जीवे है, उसने फैसला कर जाना चाहिए। बाद में माँ की कोनी मानते लोग बाग आज। और बाबू जो है, जब उसकी दाब मानना है, वो मुँह तै कह दी नहीं मानना, तो वो रपट मार के भी मनवा देगा। भाई, कोनी रहते लोग बाग। दिखा जा है, आपकी औलाद का बेरा पाट जा है, यो किसा गुल खिला होगा। तो जबरदस्ती मत करो। अगर उन्हें न्यू लागे थारे जाया बाद यो किमे न किमे गड़बड़ कर सके, तो पहले ही उन्हें न्यारा करके कोड़ना कर जाओ भाई, ताकि इस ढाल ही पूरा का पूरा परिवार बर्बाद हो गया। गुणेशा राम और किसना राम को न्यू ना हो। आपके विचार दियो, इस माणस ने किसा करा और इस ढाल की परिस्थिति कितने परिवारां में हो रही है। नमस्कार।